गैरत मिठा त माण्हू आयो काल हीणा हुयस हाल तोले तमीज़ चवे हाजी तमीज़ जो क्यों उनजो तो अहिड़ो आहे साईं प्यारो दोस्त आहे पर ॾिसी जॾहिं आशिक जो महबूब आशिक जे शहर में आयो आहे हुन सां फोटू साण आहे अलीगुल चांडिया पर ॾिसी उते माण्हू ॾिठुसि त रोंदे पियो वियो जॾहिं आशिक देर सां पतो उनखे ॿुधाइण लॻा तुंहिंजो महबूब अॼु हींअर हितां वियो आहे तूं किथे हुए पर ॾिसी छा पियो चए काल तुझो एक मिठड़ो माण्हू सदो वियो रोंदो वियो रे काल तुझो एक मिठड़ो माण्हू सदो वियो रोंदो वियो दोह बिना जानी जुदा दोह बिना जानी जुदा चवंदो वियो रोंदो वियो रे काल तुझो एक मिठड़ो माण्हू सदो आशिक खां पार पता आशिक पुछा कर लॻो दोस्तनि खां कहिड़े नमूने जो हुयो पता ॿियो को हुयो वार बकोड़ल खारा कपिड़ा वो बि लॻो थे प्यारो प्यारो वार बकोड़ल खारा कपिड़ा कलामा यूसुफ सोलंकी पुराणो शायर आहे असांजो दोस्त आहे ॿाहिरनि जहिड़ो ॾिसी नाले वारी मिसर में छा थो चए बिछड़े अखूं जबल रखां साथ